गुंला पर्व न्ह्यात। मनमास जूगुलिं लिज्याःगु थुगु दँया गुंला पर्व श्रावण 32 गते बिहिबाःनिसें न्ह्याःगु दु। बौद्ध धर्मावलम्बीपिनिगु महत्वं जाःगु सांस्कृतिक पर्व गुंला पर्व साउन शुक्ल पारुनिसें भाद्र शुक्ल पारु तक लछियंकं न्यायेकेगु याइ। नेपाल संवत् कथं गुंलाथ्व पारुनिसें गुंलागा अमाइ तक न्यायेकेगु याइ। नेवाः समुदायं गुंला पर्व न्हिथं लछियंकं सुथय् स्वयम्भुइ भगवानया दर्शन यानाः याइसा अथे हे थिमि गुंलाया लछियंकं नेकु बाजा ब्वज्या यानाः न्यायेकेगु याइ। अले यल, यलया बुंग, ख्वप, किपू इत्यादि थासय् नं लछियंकं नेकु बाजा ब्वज्या यानाः न्यायेकेगु याइ। किपुली साय्मि मानन्धर व गुरुजु वज्राचार्य समुदायं गुंला ज्वःछि लछियंकं नेकु बाजा ब्वज्या यानाः वयाच्वंगु दु। गुंला बाजं थायेगु परम्परा व स्वयम्भुइ वनेगु परम्परा लिच्छविकालीन जुजु हर्षदेवया शासनकाल नेपाल संवत् 204 निसें न्ह्याःगु अनुमान जुजु हर्षदेवं च्वयातःगु दशबलास्तव स्रोतपाखें पुष्टि जूगु खने दु। गुंला पर्व विशेष कथं येँया नेवाःतय्गु तःधंगु पर्व कथं कायेगु याः। येँय् च्वंपिं बौद्ध मार्गीपिं गुंला ज्वःछि स्वयम्भुइ वनेगु व येँ न्यंकं थीथी त्वालय् गुंला बाजं थानाः न्हिथं लछियंकं स्वयम्भुइ वनेगु याइ। गुंला पर्व बाजं नाप अतिकं हे सःतीगु स्वापू दुगु पर्व खः। नेवाः समुदाय दुने थीथी कथंया बाजंत दु। उकी मध्ये गुंला पर्वय् जक हे लछियंकं थाइगु बाजं गुंला बाजं खः। बुद्ध धर्म कथं बौद्ध परिवारय् गुंला आत्मिक व चिन्तनया पर्व कथं कायेगु याः। भगवान बुद्धं वसपोलया अनुयायीपिन्सं दिव्य प्रवचन व ज्ञानया प्रचारय् वनीगु ई वा वइगु ई जूगुलिं व उगु महिना गुंलाया ई जुइगुलिं उगु इलय् थथे प्रचारय् वनीपिं अनुयायी भन्ते गुरुमांपिं वर्षावास च्वनेगु याइ। गनं मवंसे छथाय् च्वनेगु याइ। गुंला पर्वया इलय् थाइगु गुंला बाजंत धाः, नेकुं, हुस्या इत्यादि बाजंत खः। नेवाः समुदायया मौलिक पर्व गुंला पर्व सांस्कृतिक बाजं नं यानाः नेवाः समाजय् न्हू पुस्ताय् रूपान्तरण जुजुं वंगु दु। थ्व हे झीगु निंतिं लसताया खँ खः।